समझ के नहीं गूंज रहा हूँ, इसको कुकरी के टंगड़ी समझ के खींच रहा हूँ। ए चिटरू। कोन बोला चिटरू रे? आज से अपन चिटरू दादा होई गेला। अरे, ये उमर में दादा बन गेस, तोर कतना झन लोग लइका हे? वैसन वाले दादा नहीं वो। दादा, दादा, दादा। वाह रे गुंडा, एती सुन। काम बोल, किसका मर्डर करने का? मर्डर वर्डर नहीं करना है, जा ना, बीजू ला बोलबे मोर से अमरैया में मिलही। ऐसा काम का सुपारी नहीं लेता। ये काम चिटरू दादा के शान के खिलाफ है। अगर ये काम नहीं करेस ना तो क्या कर लेगी? रहा ले ले, उघरा करके तोला भेजहूँ तोला, देख ले। वहा दे, ते उघरा करके भेजहूँ कहत हस। ओ डहन ओहा चप्पल के नंबर पूछथे अउ। जात हस कि नहीं जात हस? जात हों बहिनी, जात हों वो, जात हों। गुंडा होके भी साले ला यहू काम करना पड़त हे। हट। बैजू, ए बैजू, ए भाटो! अरे का होगे, का होगे? पगला गेस का रे चिटरू? नहीं। तब मैं तोर कब ले भाटो हो गेंव रे? आज से 5 मिनट पहिली। तोर कोन बहिनी के दूल्हा बन गेंव रे डम्फान? चप्पल के नंबर ला भुला गे का? इहिच पाय के मैं तोर कर नहीं आंव कहिके कहत रहेंव। साफ साफ बोल ना। संध्या दीदी हा अमरैया में बुलाए हे। तब जाना परही ना? जाना है अउ गाना भी है।